आई भैया हमनी के सावन मास के बहुत ही महत्वपूर्ण होला। हमार विजय भाई के मेहरारू सावन में कहनी है कि ए राजा जी सैया जी राह चलीला तो हौसला जवार सैया जी राह चलीला तो हौसला जवार राजा जी काहे कांवर ले आइला उधार सैया जी काहे कांवर ले आइला उधार सैया जी काहे कांवर ले आइला उधार सैया जी राह चलीला तो हौसला जवार सैया जी राह चलीला तहां से लाजवार सैया जी काहे कांवर ले आइला उधार राजा जी काहे कांवर ले आइला उधार राजा जी काहे कांवर ले आइला उधार सैया जी जाओ ले आइला उधार सैया जी काहे कांवर ले आइला उधार सैया जी नगद में लइतो जदी गेरुआ रंग के साड़ी नगद में लइका यादी गेरुआ रंग के साड़ी ताना नमरती हमके परोस के नारी ताना नमरती हमके पड़ोस के नारी नगद में लइतो जदी गेरुआ रंग के साड़ी ताना नमरती हमके परोस के नारी सही बात बा इहे आदत राउर लागे ला बेकार सैया जी इहे आदत राउर लागे ला बेकार राजा जी और काहे कांवर ले आइला उधार सैया जी काहे कांवर ले आइला उधार सैया जी काहे कांवर ले आइला उधार सैया जी जय हो जय हो प्रेम से बोलिए शिव गुरु महाराज की जय कांवर ले आइला उधार सैया जी काहे कांवर ले आइला उधार सैया जी लेके कांवर हम गइनी बोलबम हो तेरी के कांवर हम गई बोलबम हो ऐनी तो ढेर लोग देलस ओ रहन हो आईनी त ढेर ले लखोरहान हो लेके कांवर हम गइनी बोलबम हो ऐनी तो ढेर लोग देलस ओ रहन हो सुन काहे ऐसन कइले बारताज रजऊ सुन काहे ऐसे कइले बरकाज रजऊ सुन काहे ऐसन कइले बारताज रजऊ काहे कांवर ले आइला उधार रजऊ काहे कांवर ले आइला उधार रजऊ काहे कांवर ले आइला उधार रजऊ जय हो काहे
करता रो घूमी घूमी प्रचार रजऊ करता रो घूमी घूमी प्रचार रजऊ काहे कांवर ले अइला उधार रजऊ काहे कांवर ले अइला धार रजऊ काहे कांवर ले अइला धार रजऊ राह चलिला तोहरे लाजवाब रजऊ राह चलिला काहे कांवर ले अइला उधार रजऊ काहे कांवर काहे कांवर ले अइला उधार रजऊ काहे काहे कांवर ले अइला उधार राजा जी।